राम राम सा, सीधी मारवाड़ जुगाड़ चैनल में आपरो एक बार बड़ा स्वागत है। तो विक्रम बेताल में सुणो आप आगली कहानी। तो वो भूत कहानी हुणावणी हरू करे के वर्धमान नगर रे मां एक रूपसेन नाम रो राजा राज करतो। एक दिन बिंगे बठे वीरवर नाम रो एक राजपूत नौकरी रे लिए आयो। तो राजा पूछ्यो, भाई तेरे खर्चो कितो चाहिए, नौकरी माथे राख ले, पण खर्च री बात बता। तो बिन कह्यो के हूँ रोज रो 1000 तोला होनो लेऊँ। तो आ बात हुण राजा भी बड़ो अचंभित होयो और पूछ्यो, भाई थे किता जणा हो, तेरे हाथे भला कौन कौन है? ने बिन जवाब दियो के भाई मेरे हाथे मेरी स्त्री है, बेटो है, बेटी है और हूँ, चार जणा हूँ। तो राजा हुण्यो भाई के भाई चार जणों रे वास्ते इतो होनो लेन के करियो? फिर भी राजा बिंगे हाव भाव शरीर, बिंगा गुण बीजा देख, बिने नौकर राख लियो। और कह्यो भाई शाम रे टाइम थने राजा रे पलंग री रोखाली करनी, 24 घंटा पहरो देणो पलंग रे देणो। और बिने कह दियो के रोज तू तेरे छुट्टी हुए ने 1000 तोला होनो ले घरे जाई परो। तो वो बठे रह गयो नौकरी माथे, और दिन बधतो ने आपरे बी भंडारी कने 1000 तोला होनो ले ने आपरे घरे जातो रहतो। तो घरे जान बी मूं आधो ब्राह्मणों ने बांट देतो और बाकी दो हिस्सों में कर एक मेहमानों ने देखाड़ देतो, एक बैरागी साधु संत बीजा हा बां ने देखाड़ देतो और दूजो लारे बचतो बी मूं भोजन बनाए। पहला जिता गरीब गुरबो हो बाने बांटतो, लारे बचतो बी मूं आप ही खातो एन आपरे परिवार ने खातो। पाछो दिन बधते ही आपरी ढाल तलवार ले राजा रे पलंग री चौकीदारी करण को। तो एक दिन रो समाजोग है, आधी रात रो टाइम होयो, राजा ने कोई समसाण में आवाज रोवण री हुणाई दी और वीरवर ने बुलायो के वीरवर, अठे आओ भाई। वीरवर गयो राजा कने, तो कहे जा पतो लगा ने आ कि इतनी रात गए और रोवे कौन है? तो वीरवर तत्काल बठे गयो परो और मरघट में जान देखे तो एक आगे लुगाई खड़ी है, एडी हूँ लेन सोटी तक गहणा लदूड़ी है और बा केनाई नाचे, केनाई कूदे, केनाई माथो पकड़ पकड़ रोवे और आंखियों में बेटी एक आंसू री बूंद ही नी निकले। वीरवर पूछ्यो, देवी, थे कौन हो? तो बिन कह्यो कि हूँ राजलक्ष्मी हूँ। रोऊँ इण वास्ते हूँ कि विक्रम रे घर में खोटा काम होण ढूक गया और बठे दरिद्रता डेरो डालण वाली है, मतलब भूख आवण वाली है, और हूँ बठे जाती रहूँ। और राजा दुखी हो ने एक महीने मर जी। आ बात सुणी वीरवर कह्यो के भाई इंगो बचण रो कोई उपाय? तो बा लक्ष्मी बोली के हाँ है। अठे हूँ पूर्व दिशा 1 योजन एक देवी रो मिंदर है। अगर तुम उस देवी के मंदिर पर अपने बेटे का चीज चढ़ा दो नी, भाई तेरो बेटो भी माथो बाढ़ बठे चाढ़ आवे नी, तो आ विपदा टल जी। तो राजा बठे हूँ बहीर हुयो और घरे आयो। तो आवते ही आपरी लुगाई ने जगाई, जगा ने हैंग हाल हुणायो, बेटे ने जगायो, बेटी जाग, हैंग बालक बात हुणी तो वो एकदम खुश हो गयो और कह्यो कि आप मेरो शीश काट जरूर चढ़ा दो। एक तो आपरी आज्ञा और एक आपरी आज्ञा, दूसरो आपरे स्वामी रो काम हो जी। तीजी बात में आ देह देवता ऊपर चढ़े, इणु बढ़कर कोई बात नहीं होगी, तो आप जल्दी करो। तो वीरवर ने आपरी लुगाई कह्यो कि थू बता, तू के करणो चावे? तो लुगाई बोली कि स्त्री रो धर्म है पति री सेवा करने में, और इण वास्ते हूँ थारे लिए हाजिर हूँ। तो आ बात हुण चारों ही जणा बठे हाथ जोड़न देवी रे मंदिर में गया और कहा कि हे देवी, हूँ मेरे बेटे री बलि दूँ, इण वास्ते राजा ने 100 बरस री उम्र दे। इतो कह और राजा हाथ में खोंडो लियो और लड़के रो शीश धड़ हूँ अलग हो गयो। भाई रो हाल देख बहन बोली के भाई मेरो ही माथो बाढ़ो। बेटो बेटी दोई गया परा तो दुखी होन माँ बोली के भाई मेरो ही माथो काटो। तो आं तीनों रा ही माथा बाढ़न देवी ने साड़ दिया और बीरबर होच्यो के घर में कोई नी रह्यो है तो हूँ जीन पछे के करूँ। तो बिण आपरो ही सिर काट एन देवी रे साड़ दियो। चार माथा साड़ दिया, 400 बर री उम्र राजा ने दिखाड़ दी। जद आ बात राजा ने पतो चली तो बो बठे गयो, जान देखे तो बीने बड़ो दुख होयो के बींगे वास्ते चार प्राणियों आपरी जान दे दी। होचण लाग्यो के एड़े राजपाट में धिकार है, और होचन तलवार उठाई और आप ही बठे आत्महत्या करण लागो। आपरो सिर काटण ढूको तो एकदम देवी प्रगट हुई। प्रगट होन तलवार पकड़ ली, कह्यो कि राजन, तेरे सा सूं हूँ बहुत प्रसन्न हूँ और जको वर तू मांगी बो थने मिली। तो राजा कह्यो कि देवी, अगर थे प्रसन्न हो गया हो तो उन स्यारों ने पहला जीवता करो। तो देवी अमृत छिड़क ने स्यारों ने जीवता किया और राजा ने कह्यो, जा राजा, तू तेरो राजपाट कर। तो इतनी बात हुणाई बी भूत राजा विक्रमादित्य ने और पूछ्यो के बता राजा विक्रम, हमें हेंगों ज्यादा मतलब पुन किंगो? तो राजा विक्रमादित्य बोल्यो कि भाई राजा रो हो। तो बेताल पूछ्यो कि क्यों? क्योंकि राजा रो हो के बिण जके बिण राजा बिण वास्ते प्राण दिया, वो तो आपरे स्वामी रे वास्ते प्राण देणो बिंगो धर्म हो। और राजा राजपाट छोड़न बो स्यारों रे वास्ते जे हो, इन वास्ते राजा रो धर्म हेंगों बड़ो। तो आ बात सुनी, बेताल बठे गायब हो गयो और बी आगे सिरस रे पेड़ में जान लटक गयो। बेचारो राजा विक्रम भळे ही लारे लारे दौड़न गयो और जान फिर पकड़ियो, फिर लायो और भळे ही धके वो चौथी बात कही, तो के कही, आगली बात आगले पार्ट में हुणो। जठे ताईं राम राम, जय हिंद, जय भारत।